उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जौन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह विधानसभा अउ लोकसभा चुनाव म भारतीय जनता पार्टी के मीडिया विभाग के बढ़िया काम के सेती प्रवक्ता अउ कार्यकर्ता मन ला भोज म बुलाइन अउ कहिन कि भारतीय जनता पार्टी के मीडिया सहयोगी मन के मेहनत से जीत होइस आसान। हाल ही में लोकसभा चुनाव में भारतीय जनता पार्टी के प्रचार प्रसार बने ढंग से रिहिस हे, एकर धन्यवाद दे के सेती मुख्यमंत्री निवास म भाजपा के मीडिया प्रभारी और प्रवक्ता मन बर एक विशेष मिलन कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन कि विधानसभा चुनाव में पार्टी कार्यकर्ता मन के मेहनत के सेती ही विपरीत परिस्थिति होए के बावजूद भाजपा ला सरकार बनाए के मौका मिलिस हे। एमा मीडिया विभाग के कर्मचारी, कार्यकर्ता और प्रवक्ता मन के बड़ी भूमिका रिहिस हे, जेमन की जनमत तैयार करे में काफी महत्वपूर्ण भूमिका निभाइन। उनकर कहना रिहिस हे कि भाजपा के मीडिया विभाग के सक्रियता के कारण ही लोकसभा चुनाव में भी प्रदेश के जनता के वोट बड़ संख्या में पार्टी के कार्यकर्ता मन के मेहनत से यहाँ के प्रत्याशी मन ला मिले हे, ऐसे उम्मीद करे जा सकत हे। उनकर कहना रिहिस हे कि जब कभी भी भाजपा के कोई प्रवक्ता या कार्यकर्ता टीवी बहस में शामिल होथे, तो वह राष्ट्रीय मुद्दा के साथ में प्रदेश के मुद्दा ला भी जौन ढंग से उठाथे, ओखर से ओकर मेहनत और अध्ययन के पता चलथे। प्रवक्ता मन ला बधाई देवत मुख्यमंत्री ह किहिन कि अवइया दिन में घलो ओमन ला जनता के साथ में मिलके ओमन के समस्या ला उठाए बर ऐसने ही प्रयास करना जारी रखना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कांग्रेस के प्रदेश प्रवक्ता सुशील आनंद शुक्ला के कहना हवे कि भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन ला दूसर राज्य म ज्यादा काम नहीं मिलत हवे प्रचार प्रसार के लिए, उही कांग्रेस के नेता मन ला उत्तर प्रदेश और तेलंगाना म बहुत ज्यादा प्रचार करत हवे। कांग्रेस के प्रदेश प्रवक्ता सुशील आनंद शुक्ला ह किहिन कि कांग्रेस के बड़े नेता मन ला ए बेरा में तेलंगाना और उत्तर प्रदेश सहित अलग-अलग राज्य में चुनावी सभा के प्रचार के जिम्मेदारी दे गे हे। वहीं जनसभा लेके भी बड़े नेता विधायक मन कांग्रेस पार्टी के प्रचार प्रसार में शामिल होवत हे, जबकि भाजपा के प्रदेश के नेता मन ला कहीं बड़े जिम्मेदारी नहीं दे गे हे। केवल मुख्यमंत्री के ही कुछ सभा उड़ीसा में होइस हे और झारखंड में होइस हे। ओखर अलावा बड़े नेता मन ला केवल कार्यकर्ता के रूप में ही काम दे गे हे। भारतीय जनता पार्टी के किसी नेता की कोई पूछ परख नहीं हो रही है, तो लड़ाई हुई। हमारे प्रदेश कांग्रेस अध्यक्ष श्री दीपक बैज उड़ीसा में लगातार चुनाव प्रचार करके और उसके बाद में वो तमिलनाडु में गए। भूपेश बघेल जी रायबरेली में मोर्चा संभाले हुए हैं, उड़ीसा में उनकी सभाएं हो चुकी है। पूर्व पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम लगातार उड़ीसा में मोर्चा संभाले हुए हैं। कवासी लखमा, अन्य विधायकगण भी मोर्चा संभाले हुए हैं। बड़ी संख्या में कांग्रेस के वरिष्ठ नेतागण की रायबरेली और अमेठी में भी ड्यूटी लगी है। कांग्रेस के नेताओं की उपयोगिता, पार्टी नेतृत्व लगातार उसको उपयोग कर रही है। पार्टी नेतृत्व इनकी कहीं न कहीं जहाँ इनकी आवश्यकता है, उस हिसाब से ड्यूटी लगा रही है। भारतीय जनता पार्टी के नेता जरूर चला रहे हैं। उनका कहना रहिस हे कि भाजपा के नेता मन के कद छत्तीसगढ़ के बाहर में ज्यादा स्थापित नहीं हे। एखर से ही यह पता चलथे कि ओमन ला केवल कार्यकर्ता के भूमिका निभाए बर ही काम दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश के उप मुख्यमंत्री अरुण साव के कहना हवे कि हर चरण म भारतीय जनता पार्टी के जीत के संभावना बढ़त जात हे। नक्सली समस्या बर कांग्रेस के शासन ला बतइन जिम्मेदार। प्रदेश के उप मुख्यमंत्री ह कांग्रेस डहार ले नक्सली हमला ऊपर जांच कमेटी बनाए के ऊपर सवाल उठाइन हे। उनकर कहना रहिस हे कि 5 साल के कार्यकाल में कांग्रेस ह नक्सली समस्या ला पाल पोस के बड़े करिस हे और अब जबकि गंभीर समस्या हो गे हे, तो भाजपा के उठाए कदम ऊपर खुद सवाल उठावत हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि बस्तर में अब नक्सलवाद समाप्ति की ओर हे, काबर कि पिछला 4 महीना में बड़ संख्या में नक्सली कमांडर मन या तो आत्मसमर्पण कर चुके हैं या मुठभेड़ में मारे जा चुके हैं। 5 साल कांग्रेस की सरकार ने बस्तर के साथ अन्याय किया, नक्सलवाद को पाला पोसा और अब बस्तर की शांति और खुशहाली के लिए, बस्तर के विकास के लिए हमारे सुरक्षा बल बहादुरी के साथ जो कार्यवाहियां कर रहे हैं, उस पर भी प्रश्न चिन्ह उठाने का काम ये कर रहे हैं। लेकिन हमारे सुरक्षा के जवान पूरी ईमानदारी और मेहनत से, कर्तव्य निष्ठा से काम कर रहे हैं। नक्सलवादी घटनाएं जब भी होती है, सुरक्षा बलों को जब भी सफलता मिलती है, कांग्रेस पार्टी उस पर प्रश्न चिन्ह खड़ा करके सुरक्षा बलों के मनोबल को गिराने का काम करती है। ये कांग्रेस की मानसिकता को दर्शाता है। पर हमारे सुरक्षा बल के जवान, सुरक्षा बल के लोग पूरी ईमानदारी और निष्ठा से अपनी जिम्मेदारी का निर्वहन कर रहे हैं। बिहार के पूर्व उप मुख्यमंत्री सुशील मोदी और भाजपा के वरिष्ठ नेता के आज निधन के ऊपर अरुण साव ह किहिन कि सुशील मोदी आपातकाल के समय से भारतीय जनता पार्टी जनसंघ में बड़े नेता के रूप में चर्चित रहिन हे। उनकर नेक, ईमानदार और निष्ठावान प्रयास के सेती आज जनसंघ से भाजपा एक बड़े दल के रूप में स्थापित हो चुके हे। सुशील मोदी जी भारतीय जनता पार्टी के एक आधार स्तंभ रहे हैं। भारतीय जनता पार्टी के बहुत ही वरिष्ठ नेता और पूरा जीवन उन्होंने बिहार और देश की जनता की सेवा में लगाया है। सुशील मोदी जी का निधन भारतीय जनता पार्टी के लिए अपूरणीय क्षति है और बिहार के एक राजनीतिक पुरोधा का इस तरह से हमारे बीच से जाना हुआ है। मैं उन्हें अपनी विनम्र श्रद्धांजलि अर्पित करता हूँ। उहें, नगरीय निकाय चुनाव के प्रणाली बदले के ऊपर जब सवाल करे गिस, तो अरुण साव के कहना रहिस हे कि अभी शासन के स्तर म कोनो बड़े निर्णय नहीं ले गे हे, लेकिन ऐसे बात पर विचार करे जात हे कि महापौर, जिला पंचायत अध्यक्ष, नगर पालिका अध्यक्ष जैसे पद के सीधा निर्वाचन कराए जाए। इसे लेकर अभी कोई बातचीत प्रारंभ नहीं हुई है और बहुत जल्दी लोकसभा चुनाव के समाप्ति के बाद इस पर निर्णय करेंगे। सभी एंगल पर विचार करके इस पर निर्णय लेंगे और निश्चित रूप से सरकार नगरीय निकाय चुनाव के लिए तैयार है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बीजापुर म बड़े इनामी नक्सली मन करत हावे आत्मसमर्पण। एसपी अउ सीआरपीएफ के अधिकारी मन के आगू म समाज म शामिल होके करे हावे संकल्प। बीजापुर में लगातार चलने वाला लोन वारंट अभियान से प्रभावित होकर के आज भी 30 नक्सली मन मुख्य धारा में शामिल होए के संकल्प लीन हे। बीजापुर के पुलिस अधीक्षक ह बताइन हे कि आत्मसमर्पण करने वाला नौ नक्सली मन ऊपर कुल 39 लाख रुपए के इनाम घोषित करे गे रिहिस हे। जनवरी से लेकर के अब तक के बीजापुर म कुल 180 नक्सली मन के गिरफ्तारी होए हे। उहें, 76 बड़े कमांडर नक्सली मन आत्मसमर्पण कर चुके हें। पुलिस अधीक्षक ह बताइन कि ये नौ नक्सली मन जौन आज आत्मसमर्पण करिन हे, एमन ला पुलिस के राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत 25-25 हजार रुपए के आर्थिक सहायता प्रोत्साहन राशि के रूप में दिए जाही। ये अभियान में डीआईजी के संगे संग सीआरपीएफ और बीजापुर के पुलिस अधीक्षक सहित वरिष्ठ अधिकारी मन के खास भूमिका रिहिस हे, जेमन नक्सली मन से लगातार चर्चा करके ओमन ला मुख्य धारा में शामिल होए बर प्रोत्साहित करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। उप मुख्यमंत्री विजय शर्मा 9 साल के कवर्धा जिला पंचायत के सदस्य रह के अपन पद से दीन हवे इस्तीफा अउ किहिन कि अब नवा जिम्मेदारी ले बने ढंग ले निभाना जरूरी हवे। जनता ने इतने प्रेम से चुना था, कांग्रेस की बड़ी सरकार बनी थी, रायपुर वाले बड़े लोग बड़े दबाव के साथ यहाँ रहा करते थे, लेकिन जनता ने बहुत इत्मीनान से चुन करके जिला पंचायत तक भेजा था। जिला पंचायत के सदस्य होने के नाते 32 पंचायत और उसके अंतर्गत आने वाले सारे गांव, लगभग 60, उन सब का दायित्व आपके ऊपर होता है। और आज क्षेत्र क्रमांक 9 के आधार पर था। विभिन्न बैठकें होती थी। हमारे माननीय रामकुमार भट्ट जी, जिनको बहुत गहरा अध्ययन है पंचायती राज का, उनके मार्गदर्शन में हम सब लोगों ने काम, पंचायत के साथ जोड़ करके सरकार, जनता को सारी सुविधाएं मुहैया कराना, उनका कोई पंजीयन हो, उनका रिजल्ट निकालना है, उनका महतारी वंदन की राशि आनी है, पेंशन की राशि आनी है, सारे ग्राम पंचायतों में उनको उपलब्ध हो जाए। इसको हर हाल में आने वाले समय तक करके रखेंगे सभी ग्राम पंचायतों में, जो कोई अंदर नहीं आएगा। पूरी मेहनत के साथ, पूरी ताकत के साथ विभाग उस पर लगा हुआ है। 3000 से अधिक जनसंख्या वाले गाँव के, जो 2011 की जनसंख्या के आधार पर जिला पंचायत को हम सब माननीय अध्यक्ष महोदय के नेतृत्व में लेकर के आगे बढ़ते हैं। लखनपुर ब्लॉक के ग्रामीण क्षेत्र म अभी भी रहवासी मन ला पिए के पानी अउ बिजली बर तरसत हावे। मांग करे के बाद भी प्रशासन डहार ले नइ होए कोनो कार्यवाही। सरकार चाहे कोई भी दल के होई, लेकिन अक्सर ऐसे दावा करे जाथे कि शहर के संगे संग गांव में भी विकास के गति ला बढ़ाए के लगातार प्रयास करे जाथे, जबकि कई घांव वास्तविकता गांव में जाके देखे से कुछ और ही नजर आथे। अइसने एक स्थिति बनी हे विकासखंड लखनपुर के सुदूर वनांचल के गांव बिनिया म, जहां पिए के पानी के समस्या से लड़ते जूझते यहाँ के ग्रामीण निवासी मन थक हार चुके हैं। गांववासी मन के कहना है कि हैंडपंप एक रिहिस हे, जोन टूट फूट के बाद भी ओकर आज तक मरम्मत नहीं होइस हे। उहें सौर ऊर्जा से बिजली पहुंचाए के बात तो कहे गे रिहिस हे, लेकिन सौर पैनल के टूटे के बाद ओकर भी मरम्मत नहीं हो पाए हे। मैं मोटी मोटा 3 महीना नहीं होया है, होए ले होया, लेकिन 1 महीना, लगभग 1 महीना मिलता है। और नहीं जानता, लीकेज मारता है पाइप, जो बनाए वाला मन, जो भाई जिसे बने उसे मन समझे, जब भाई फिट होही, टूट होही, तो नहीं निकलता है नल जल में। नहीं तो पूछेन ता वही मन जानही, जो भाई जो ठेका ले रही, जो मुंशी मेट रही, वो मन समझे वाला। सब सूख जात हे, अब कहाँ हमन पिए जाई, कहाँ से पानी लाई? गाय, बछरू, बकरी सब मरत हे पियास से। खेत के बगल में एक ढोड़ी जाए हन, वही से पानी लानत हन। उहाँ 4-5 महीना से पहले से सबको दिए थे, सरपंच को कहा था, वो भी नहीं सुना। पानी का बहुत ही समस्या है सर। अभी इतने गर्मी के दिनों में पानी के लिए इधर उधर भटकना पड़ रहा है। नाला ढोड़ी से पानी का यूज हम लोग कर रहे हैं और इस नलकूप से हम लोग अपना पानी का समस्या से निदान पा रहे थे पहले, लेकिन इसमें जब से नल जल का ये मोटर डला हुआ है और बोर धंस गया है, तब से हम लोगों को पानी का बहुत परेशानी हो रहा है। और लगभग 8-9 महीने से इसमें काम चालू हुआ था, 2-3 दिन मोटर चला था, इसके बाद बंद हो गया। आज तक इसको सुधारने के लिए कोई प्रयास नहीं किया गया, पड़ा है। अभी आप लोग उनकर कहना रहिस हे कि पिए के पानी बर नल के बात भी कहे गए हे, लेकिन पानी नल से इसने बहात रहिथे, जबकि घर के नल में कोई पानी उपलब्ध नहीं है। उनकर कहना रहिस हे कि प्रशासन के लोगन मन ला योजना लागू होए के साथ लगातार ओकर निगरानी भी करना चाहिए, जेखर से जनता ला ओकर कतका फायदा होवत हे या फायदा नहीं होवत हे, एखर जानकारी मिल सके, तभी समस्या के हल हो पाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। अंबिकापुर म चाकूबाजी के घटना म तकरीबन पांच झन होइस घायल। आरोपी मन के खिलाफ पुलिस कोतवाली ह शुरू करिस हावे जांच। अंबिकापुर पुलिस ह शहर में बदमाश मन के आतंक ला रोके बर एक बड़े कार्रवाई करके चार आरोपी मन ला गिरफ्तार करे हे। बताया गया है कि रवि पेट्रोल पंप में कल रात की घटना होए रहिस, जहां चाकू से हमला के कारण चार से पांच युवक मन गंभीर रूप से घायल हो गए रहिन। कोतवाली थाना क्षेत्र के मामला में जैसे ही पुलिस ला सूचना मिलिस, तत्काल कार्रवाई करते हुए आरोपी मन ला गिरफ्तार करके उनके खिलाफ जांच शुरू कर दे गए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दंतेवाड़ा म डीएवी पब्लिक स्कूल के छात्र मन बोर्ड परीक्षा म पाइन सफलता। स्थानीय प्रशासन डहार ले ओमन ला होइस सम्मान। प्राचार्य ह दीन हवे बधाई। दंतेवाड़ा जिला के कुबराखास स्थित डीएवी मुख्यमंत्री पब्लिक स्कूल के 10वीं 12वीं के विद्यार्थी मन सीबीएसई की परीक्षा में अच्छा सफलता हासिल करे हें। कल घोषित होए परिणाम में 12वीं कक्षा के 86% बच्चा मन ला प्रथम श्रेणी प्राप्त होए हे, जेमा 12वीं कक्षा के अवनी यादव प्रथम स्थान प्राप्त करे हें। उनला लगभग 86% नंबर मिले हे। उहें दूसरा स्थान में जिज्ञासा नाग रिहिन, जेमन के 76.6% अंक हे। उहें 10वीं के परीक्षा के परिणाम भी बहुत अच्छा रहिस हे। यहाँ स्कूल में लगभग 86% लइका मन प्रथम श्रेणी में पास होए हें, जेमा उदय प्रताप राठौड़ ला 75.2% मिले हे। उहें हिमांशी साहू ह 71.8% ला करके दूसरा स्थान प्राप्त करे हें। जिला प्रशासन और शाला प्रबंधन डहार ले सफल विद्यार्थी मन ला बधाई दे गे हे। सीबीएसई के द्वारा सत्र 2023-24 का रिजल्ट कल घोषित किया गया। डीएवी मुख्यमंत्री पब्लिक स्कूल कुम्हाररास दंतेवाड़ा का रिजल्ट बहुत अच्छा रहा है। क्लास 10th में हमारे 81%, 81.57, यानी कि 82% बच्चों ने सफलता पाई। हाईएस्ट स्कोर 75% रहा। कक्षा 12वीं में 81% रिजल्ट रहा, जिसमें से हाईएस्ट जो बच्ची पाई है, उसमें 85.4% स्कोर किया है। मैं 12th science से पढ़ती थी, मेरा 85.4% आया। बेसिकली जैसे टीचर बोलते हैं उनको फॉलो करना है, फर्स्ट सिलेबस कंप्लीट करके चैप्टर के पीवाईक्यू करना और mock test, regular mock test. मैं 12th science में थी और मेरा परसेंट बना है 77। स्कूल का बहुत अच्छा पढ़ाई था, यहाँ पे हमको एक्स्ट्रा नीट के क्लासेस भी मिल रहे थे और एक्स्ट्रा क्लासेस भी अवेलेबल थी जब हमारे एग्जाम चल रहे थे, तो बहुत अच्छा था। मैं 10th में हूँ और मेरा 75% आया। अच्छा था। जिला में सीबीएसई स्कूल के भारी सफलता से दूसरे स्कूल के विद्यार्थी मन भी निश्चित रूप से प्रेरित होवत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज़, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज़ चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेस, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज़ के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज़ के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज़ के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।